रील देखी तो एक प्रकार से बहुत अच्छा बा, लेकिन एक प्रकार से तनी मनी बाउरो बा। 16 सेकंड में मैं मा जावा। देखी का बा, हमनियों के गाना ओकरा पर प्रमोशन होता बहुत बढ़िया, लेकिन जोन शादीशुदा आदमी बा मानी हम ही बानी, हम ही बानी आ रील ऐसे देखो तनी हमानी बढ़िया बढ़िया लड़की आवत तरी सो आ कोट को मेहरा पीछे से देखला सा अच्छा ये हो बारी से पेट नहीं के बल्कि जो आकर रील देखो तनी त लड़किया कह दिया कि रील वाली के फेरा में आई हो गइल में हरी के अपना भुलाई हो। कल में म्यूजिक से आवता तो मुझे लड़का कहता रे दिलवा पतो हरे बा। मैं हनुमान जी तो नहीं कि सीना फाड़ के दिखा दूं कि इसमें तुम हो, लेकिन ये सच्चाई है कि दिलवा पतो हरे बा। अरे राज करे जखाई क्रिया तोहार कि ऐसे ना गुस्सा किसिया गई हाय किसिया दिए तो और निमन लगतिया मुस्की बारदारी क्यों के गुस्सा भी बहुत प्यारा लागेला ना भैया। उठलाली कोरिया कर ले कि अरे ऐसे ना गुस्सा जानी हमसे दूर तला छ मिनिया हमसे दूर तला छ। देखी रूम के अंदर हाथ गोड़ जोड़ के मना ली लोग, नहीं तो जहाँ घर के बाहर निकल इज्जत माई बहन में हो जाए। आ कहे के बा कि दिलवा पता हरे बा राज करे जखाई क्रिया तोहार जखाई क्रिया तोहार ऐसे ना कुछ जानी हमसे तुरु वाला भैया हमें अंतरा में गइले बानी रील के चलते सोचता रु गलते बदल तू अपन विचार धनिया करीले हम तोहरे से प्यार धनिया। लड़किया कहले बिया कि तहरा तलौ के खाली मिलियन फॉलोअर घर के मुर्गी दाल बरोबर अगिया लगवलस हमार अजनगी उजरलस आके गोलुआ ऐसे ना गुस्सा जानी हमसे तू रुसला छ दुनिया ऐसे ना गुस्सा जानी हमसे तू रुसला छ दुनिया। लक्ष्मीनिया हमारा आवता सुन लिया लोग भैया, ठीक बा। और आप सबके बीच में एगो फिल्म के ट्रेलर रिलीज भइल बा, हमने भी नेतागिरी स्टार्ट कर दिया है, लेकिन फिल्मों में फिल्म के नाम है विद्यापीठ। ओकर ट्रेलर आप सबके बीच यूट्यूब पे आ गइल बा, ओकरो के देखी लो और अपन ढेर सारा प्यार और आशीर्वाद दी लो। और